बोलो भगत वत्सल भगवान की जय हो। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। प्रेमी सज्जनों, निवेदन करूं, देखो, आगे जमाने में केड़ा केड़ा वीर हुया, केड़ा केड़ा सती हुया, केड़ा केड़ा धर्मात्मा हुया, वांरी एक कथा और भी मैं आपरे सामने पेश करूं। अगर गलती हुवे तो क्षमा करना। नमस्कार मेरी मात को, ये तो करता हूँ कर जोड़। मेहर करो मातेश्वरी तो सर दुश्मन का फोड़। गवरी सुत श्री गणपति तो ऐसा दे वरदान। दद अक्षर दूरा करो तो रखो भगत की शान। क्या बात है? ए तो पृथ्वीराज चौहान की तो कथा करूं शुरुआत। नहीं ज्ञानी नहीं ध्यान है तो नहीं वेद मुख याद। बोलो भगत और भगवान की जय हो। कहवे नमस्कार मेरी मात को, करता हूँ कर जोड़। मेहर करो मातेश्वरी तो सर दुश्मन का फोड़। गवरी सुत श्री गणपति ऐसा दे वरदान। दद अक्षर दूरा करो तो रखो भक्त की शान। पृथ्वीराज चौहान की कथा करूं शुरुआत, नहीं ज्ञानी नहीं ध्यान है तो नहीं वेद मुख याद। बालापण वक्ता करूं तो कवि सुनो दे ध्यान। जो गलती हो दास की तो समझर करो बखान। क्या बात है? जो गलती हो दास की तो समझर करो बखान। बालापण वक्ता करूं, कवि सुनो दे ध्यान, जो गलती हो दास की तो समझ करो बखान। अगर कोई गलती हो जावे तो कवि भाइयों ने निवेदन है कि इनमूं निचोड़न आप निकाल लीजो। तो पृथ्वीराज चौहान नी आ कथा है। देखो, पहला दिल्ली रे माथे राज किनो हो, उठूं एक सरवादी हो रही है। दिल्ली राज तंवरों का था, अरे वां तंवर तो राजनीति करते थे, वां तंवर राजनीति करते थे, विद्या बुद्धि बलवान राज वो और वीर से ना डरते थे। विद्या बुद्धि बलवान राज वो और वीर से ना डरते थे। थे अनकपाल राजा दिल्ली, वो ईश्वर की रटी ना रटते, वो ईश्वर की रटी ना रटते। कोई आता द्वारे साधु जन वो दान से पीछे ना हटते। कोई आता द्वारे साधु जन वो दान से पीछे ना हटते। बोलो भगत वत्सल भगवान की जय हो। कहवे दिल्ली राज तंवरों का था, वां तंवर राज तो करते थे, विद्या बुद्धि बलवान राज वो और वीर से ना डरते थे। ऐसा सत्यवादी राजा थे। अनकपाल राजा दिल्ली, वो ईश्वर की रटना रटते, कोई आता द्वारे साधु जन वो दान से पीछे ना हटते। वाह। अनकपाल जी तंवर, वांरी राजधानी कठे ही? दिल्ली। एक बार अनकपाल जी तंवर रे संतान नहीं है, औलाद। तो वे एक साधु रे कने गया। साधु रे पास में जा और केवण ने लागा, महाराज, हाथ जोड़न खड़ा हुआ। तो महाराज बोले, बोलो बेटे, काई दुख है आपरे? हाँ। के दुख ओ ईज है, मारे औलाद नहीं, मैं निपुत्रो हूँ। बोले, राजा, चिंता क्यों करे, थारे भगवान री कृपा हूँ औलाद वेला। 9 महीना। खैर, 9 महीनों री तो बात एड़ी जैसा झंवरलाल जी, लेकिन कह्यो थारे औलाद वेला। तो कांई केवे? एक बार वो राजा जी, अरे साधु के द्वारे चलिया ये, साधु के द्वारे चलिया ये, मैं एक पुत्र की आस करूं। स्वामी मुख से यूं फरमाए, मैं एक पुत्र की आस करूं, स्वामी मुख से यूं फरमाए। एक बारी राजा वो साधु के द्वारे चलिया ये, साधु के द्वारे चलिया ये, मैं एक पुत्र की आस करूं, स्वामी मुख से यूं बतलाए। अरे मैं एक पुत्र की आस करूं, स्वामी मुख से यूं बतलाए। बोलो भगत और भगवान की जय हो। केवे रे एक बार राजा अनंतपाल साधु के द्वारे चला आए, मैं एक पुत्र की आस करूं, स्वामी मुख से यूं फरमाए। वाह। बोले महाराज म्हारे औलाद नहीं है। तो महाराज कांई केवण ने लागा अनंतपाल जी ने। होगा राजा एक पुत्र तेरे, ओ साधु मुख से यूं बतलाए, साधु मुख से यूं बतलाए, तभी अनंतपाल चरना मत लेके भागे भागे घर जाए। जब अनंतपाल चरना मत लेके भागे भागे घर जाए। बोलो भगत और भगवान की जय हो। महाराज बोले, होगा राजा एक पुत्र तेरे, साधु वो ऐसे बतलाए। वाह। तब अनंतपाल चरणामत लेके भागे भागे घर आए। महाराज कह्यो, जा राजा, थारे एक संतान वेला। तो केवे, संतां रा वचन कदी झूठा नी जाया करे, महात्मा रा वचन। ज्यूं भलो आदमी समझे के महाराज वचन कह दियो तो वाकई में सही है। कई बोले के महाराज वचनां रा कांई ठा पड़े। केवे सुलटी तो सवा बिचारे, उल्टी बिचारे आंधा। एक बाड़ी ने में नीपजे खरबूजा न कोंदा। बोलो भगत और भगवान की जय हो। देखो, समझदार आदमी री बात आ ई हुया करे। चातरक आदमी किने केवे? चातरक आदमी रो मतलब ओ ईज है। पुराने जमाने री बात है, गांव रे मांय एक तो तेज सिंह, वाह, और एक धनजी, दो नाम आदमी, दो जना रेवता। ए बॉडीगार्ड। तेज सिंह ने रातींदो हुतो वो धनजी ने ठा नी। वाह। और धनजी ने रातींदो हुतो वो तेज सिंह ने ठा नी। ए लो। तेज सिंह रो मुकलावो लावणे जावणो। ए हां रे। तेज सिंह मन में विचार करियो के भाई आपां मुकलावो लावणे वास्ते जावां तो उठे घी बटिया जीमां जको आपणो रातींदो हावळ हो जाई। ए लो। कह्यो रे धनजी, म्हारे मुकलावे में हाथे हाल जाई। धनजी देख्यो इने तो ठा कोनी, आपणे रातींदो वे, घी बटिया जीमां आपणो रातींदो हावळ हो जाई, के हाल जाऊं। हां, बण जाऊं पड़कन। अब तेज सिंह ने रातींदो वे वो तो धनजी ने ठा नी, धनजी ने रातींदो वो तेज सिंह ने ठा नी। बी रुगा। बळदा गाड़ी जोत ली, पहले पुराने जमाने में ऐ ई साधन होता। बैलगाड़ी, घोड़ा गाड़ी या ऊंट गाड़ी। आजकल तो हेलीकॉप्टर है, मोटरसाइकिल है, स्कूटर है, करनाडा फोड़, कनपटा तोड़ कई होगी। पहला ये चीज नी होता। तो उन्हीं टेम में बळद तो जोत लिया, पण बळदां ने जमाड़ा दिया, जोत दिया कोनी एक ने। जमाड़ा खों रे माथे रखन रे दिया बळदां ने। बीर हुया, हारे कने जावतो न हाळे रा खेत आया न बळदिया दोनूं निकळ गया गाड़ी ने नीचू। गया हीवर में। और दोनूं जणा बैठा मुखी है जो। ए लो। धनजी कह रे तेज सिंह, बेटी गाड़ी या हांजी कदी बे धड़का नाम को आवे नी। एक्सप्रेस है। क्यों, बळदिया तो नीचू निकळ गया, धड़का आवे कठूं, पड़ी पड़ी गाड़ी ने धड़का आवे कठूं। तेज सिंह के थोड़ी तेज खड़ गाड़ी ने। वो बळदों रा पूंछ पकड़ने हलूं पियो अन के दे टायर रे कने हबीड़ा उठिया। ए लो। वो देख्यो बेटो मुकलावो तो तेज सिंह रो लावे, आपां यूं ही पड़ां। ए दैड बोले। के तेजिंग दौड़जे दौड़जे बळदियो लात री मेल दी, वो ही दौड़न आयो खने के हबिंदा हो टायर रे खने नीचो। या भेळा। के बळद कठे? धनजी बोलियो, मने कोई ठा, मने रातींदो वे। के रे मरणो उठे तो कहणो मने ही रातींदो है, हमें बळदों ने कीकर होदो? ए, फड़कन कोई दूजे लावतो। तो होळे होळे हाथ रा पोतिया है दोनों रे मन में। बीचे गांठ दे परी, थू तो उन माठ जातो रे, मैं इन माठ आतो हूँ खेत रे। बीचे बळद रे हिंगड़े में पोतियो आड़ी आड़ी। अब खेत री माठ माथे कूदणा हरू हुया। जाणे छांवरलाल खंजरी लेन कूदे ज्यूं। क्या बात है? 3 बरां तोड़िया कूदे ज्यूं कूदणा हरू हुया। कूदता कूदता केवे, कोई बांटके रे मोय पोतियो अड़े न के दो काळा दो हीणा बिळक मती मारे भाई ने, हवा एर रो बांटो दे। जान हाथ घाले न कोंटा भागे पाछा दौड़े। जितो हाळो आईगो के बहनो जी अठे की रपटो मांडी है, बळदिया खेत में छोड़िया ने। हाँ। तेजिंग के ओ धनियो बादिलो है वो। ओ तो के बळदिया है खरनाला न मैं कूं हथुंडी रा है। ए लो। के कोई बात नी, थे जाता रहो। हाँ। बळद जोतन पीर हुया तो पाछा बळदिया फिर परान आ गया, क्यों दिन बदगो रातींदो वे वोने तो। हाळो देख्यो जीजो जी पाछा कीकर आया। हाँ। पूछ्यो बहनो जी पाछा कीकर आया? के आवां तो खरीज। उठे खार मनवार हकरी करी कोनी। क्यों वे बळद तो हाथे ही जाया घूम परान, पण देख्यो ई ठा पड़ जाए। के आ बाई जावे इने हाथे जाता रहो घरे। वाह। धनियो दौड़ियो जको बाई रो लारू पल्लो पकड़ लियो, क्यों दीखतो कोनी, देख्यो इन लार लार पे उन्हें ठा पड़ी। बन जाओ रेलगाड़ी। अब इन बाई रे माथे ऊपर ओडी ऊंची ओडी कासर न फड़ियों री। लारे बेवे, धने रो धोतियो पकड़ लियो तेजिंग। तीनों ही जनता गाड़ी रो इंजन आयो जणे लिंगर लार बह रिया। तो थे। बाई रे जूता फाटोड़ा ठटक लिखते री, 61, 62, 63 तो ही डंका देवे। आगली धूर लारे लारली धूर गुदी में कोंकड़ा सन्ना टूटे। वाह। आगे खाळी आई जको धनजी रो उन पग माथे लागो, पगरखी रे माथे पग लागो, उन के देख हाडे रे मोय। ए लो। वा बाई तो एक पाड़े जान पड़ी नी, वे दोनों खाळी रे मोय। छोरी बोली रे मुर्दो दिखे कोनी? के दिखे कोई कोनी। कदी काम पड़ जा नापी जाओ खाळी रे मोय के भाई, ओ तो कहे के इत्ती है खाळी नी, मैं कहूं इत्ती है। अगर म्युनिसिपैलिटी आले आ तो? पाछो पल्लो पकड़ लियो के मारे बडेरों रो नेम है, पल्लो मैं जद छोड़ोला, मने मोछे माथे ले जान बांध दे और ठेपको लगा दीजे को मोछो है। वा लड़की देखी भाई, आपणे जिद के वास्ते करणो। पावणा आया है। ले जान मोछे माथे बांध दिया। तेजिंग बोलियो रे धनजी, दिखे तो है कोनी आपने। रोटी रो हेलो मारे, हेले रे हमचे दौड़नो जो घर में बड़ जाओ। दोनों मोछे री ई बजावे, आंधा तो यूं करिया करे। जिते हेलो करियो पावणो आओ, जीम लो के बेटा हुणियो कोनी। दूजी बार हेलो करियो पावणो, जीम लो के दौड़िया जो एक तो भैं रे माथे ने एक भैं रे ठाण में। धनजी बोलियो, मारी जाजम रे रूंगता आयोड़ा, क्यों भैं रे माथे बैठो? तेजिंग के मोली जाजम रे तो घिला ही घिला पड़िया, थोड़ा कूतर रा बुचका पड़िया। क्या बात है डनलप। हाळो पाछो आन कह्यो के जीजो जी रोटी नी जीमणी? के कोई जीमो? ओ तो के भैं 900 री, मैं कहूं 1000 री, परीक्षा करो। हाँ। हटके आवरा। यूं करतो करतो पाछा बीर हुया जो धनजी कोई करियो के घोड़ो बंधियोड़ो उठने गीपरो। हाथ फेरतो फेरतो पियो न घोड़े रे लारे पूठ रे हाथ लागो। के घोड़ियो चमक परो ने एक दियो बठीड़ जो धनजी रे दान पड़ियो नीचो। ए लो। तेजिंग के रे धनजी है कठीने? के धनजी देखी बेटो मुकलावो तेजिंग रो लावे, आपो करम में बठीड़ हावी खावा। नाले री अठी जावरो। घोड़ो होवटीज बतायो, कठीने आवरो थुई। वही आयो घोड़ियो चमकियोड़ो ऊभो ही जो। दियो बठीड़ जो दोनों देख हाडे रे मोय। ए ले लो नारेळ। हाळो आयो के पावणा रोटी को भावे नी? के भावे कोई। ओ तो के घोड़ो है 500 रो न मैं कूं 1000 रो। के थे आपरो जीम लो न बारे निकलो हटके। धनो मन में करे के पागोटिया लाता तो कणा ही निकलता, पण बेटा लादा ही कोनी। हाँ। के मारे बडेरों रो नेम है सा, बंधने में काढो तो बारे निकलो। बारे काढ न आंगणे में बैठा। तो जिन टेम में थाली पुरसी उन टेम में धनो पुठो मुंडो कर लियो, देख लियो थाली अठी पूरी, थाली लेगी लारे। लारे एक पाडियो बंधियोड़ो। पाडियो रोटी हेंग रा पैकेट बोला दिया। प्लेटफार्म साहब। पापड़ बोलिया थोड़ा न धनो देखियो रे बेटो, लारे कोई बोले, हाथ फेरियो उनके थाली। तेजिंग बोलियो रे मारो हारो है, कोई ठा कित्ती रोटी खाई है पाडियो, हमें मांगजे मती। दूजे दिन गया जीमने तो कह्यो हाऊ के पावणो, पाडियो हिलियोड़ो थोड़ो ध्यान राखजो। धनो के राती भूखो मरतो रेगो, आज तो हेंग मुदो ही ध्यान ही है। हाँ, होट लेन बैठा हूँ। हाऊ आई रोटी पुरने। बोली कोनी, रोटी घाल ऊंचो माथो करियो न के धने रो हाथ लागो चोटी रे माथे। धनो देख्यो बेटो पाड़ी रो पूंछ लागे। आयो। वो तो चोटी पकड़न मुंडो ही मुंडो हरू करियो मुको। वा हंगती बोली कोनी, देख्यो पावणा है। देख देवे। वो तो भाई मुंडो बांदरी रो जो करियो कूट कूट। वा बोली, हम भावे तो राबड़ी पड़ी ओने नीचे जीम लो। ओडो ऊंचो करियो तो राबड़ी आली हांडी तो पाड़ियो जीम गो, बंटा आली हांडी पड़ी। धनो न तेजिंग दोनों आधा आधा ऊंधा है। वाह। धनो कवो लेन के है तेजिंग, एड़ी हवाद आपों री माँ कदे ही राबड़ी को करे। देखो तो देसी घी। आज ही जीमिया। क्योंकि बंटे री हांडी है खोल नोखियोड़ो मैं। तो कहने रो मतलब है कि मुकलावो लेन आएगा, लेकिन रातींदे री ठा नहीं पड़न दी। तंदूरा रामदेव जी बजाया। तो चातरक आदमी एड़ो हुया करे। महात्मा राजा ने वचन दे दियो, जा अणकपाल, थारे एक पुत्र वेला। अणकपाल जी घरे आ परा न आप राणी ने कांई बात बतावे, देखो। बस। राणी सुण एक बात हमारी। राणी सुणी प्रभु, राणी सुणी एक बात हमारी। भगवत आसा पूरे तुम्हारी रामा। भगवत आसा पूरे तुम्हारी रामा। ऐसा पुत्री होगा बलिकारी। ऐसा पुत्री रामा, ऐसा पुत्री होगा बलिकारी। जिनको पूजे सभी नरी नारी रामा, जिनको पूजे सभी नरी नारी। बोलो भगत वत्सल भगवान की जय हो। अणकपाल जी घरे जा और आपरी राणी ने केवण ने लागा। ए खुशी री बातां। राणी सुण एक बात हमारी, भगवत आशा पूरे तुम्हारी। अरे ऐसा पुत्र होगा बलकारी, तो जिनको पूजे सब नर नारी। ए पूरो संसार। थारे कोख मूं एड़ो लड़को जलमेला जिने पूरो संसार मानता देवेला और उनी संसार में मान्यता होवेला। बोले राजा, 15-20 साल हुआ है, आज तक की संतान नहीं हुई, तो हमें संतान होने री नहीं है। आज करो क्यों? कि नहीं, ये महाराज रो वचन है, वो खाली नहीं जावे। तो राजा अणकपाल तंवर ने ठा ही कि मने महाराज रो एक वचन दियोड़ो है, मारे पुत्र अवश्य वेला। तो आपां रे भाणजा है पृथ्वीराज और जयचंद। पृथ्वीराज ने बुला लो नी अठे दिल्ली माथे। आपों तीर्थ यात्रा करन आवां, आपां रे पुत्र होई तो दिल्ली रो राज आपां रो लड़को करी, और नहीं तो इने पृथ्वीराज ने दे देवां हमारे सिंहासन। तो कांई तो पृथ्वीराज चौहान ने बुलावे और कांई बात बण जावे, देखो। पृथ्वीराज को बेगी बुलाए। पृथ्वीराज को बेगी बुलाए रामा। अपन चले तीरथ करी आए, अपन तो चले रे तीरथ करी आए। तीरथ की जब करी रे तैयारी रामा, तीरथ की रे प्रभु, तीरथ की जब करी रे तैयारी, पृथ्वीराज एक बात विचारी रामा, पृथ्वीराज एक बात विचारी रामा। की जय हो। केवे पृथ्वीराज को बेग बुलाए, आहा। अपन चलें तीर्थ कराए। लो, राजा रानी ने केवे के मैं जाऊं तीर्थ करन आऊं, इण वास्ते दिल्ली रो राज कई दिन पृथ्वीराज ने बैठा दो राज गादी रे माथे। तीर्थ की जब करी तैयारी तो पृथ्वीराज एक बात विचारी। राजा तीर्थ करने वास्ते गयो, पृथ्वीराज चौहान ने मालूम हो कि संतान तो जरूर वेला, लेकिन आपां ने राजगादी माथे बैठा दियो तो राज पाछो मामोजी ने मरियो ही नी देणो है। ए लो, बण जाओ धणी। क्यों पहला राज या जमीन लेवता तो आदमी कीकर लेता, लड़ और झगड़। हाँ, राठौड़ियों। गर्दन कट जावे लेकिन राज यूं नी देता, मांग्योड़ो 1 मिनट ही नी देता। तो कई बात बणे देखो, तीरथ करण राजा गए तो एक रानी के आस, पुत्र एक जामो लियो तो पूरे ही 9 मास। क्या बात है? केवे, तीर्थ करण राजा गए, रानी के एक आस, पुत्र एक जामो लियो तो पूरे ही 9 मास। 9 महीना हूँ एक रानी रे लड़को जलमियो। पृथ्वीराज देखियो रे बेटो राज रो संभालनियो तो होगो। अब इने काई करणो? दूतियों ने कह्यो कि इने ले जा परो बारे पटक दो, रानी तो बेहोश पड़ी है। जब इने मालूम आ बात, जिण टेम में होश में आवे उण टेम में कह देजो कि थारे कोई संतान हुई ज कोनी, एक लड़की हुई न वा खत्म हो गई। हाँ, मरियोड़ी हुई। पुत्र जन्मते दूतियां तो ऐसो कियो विचार, रानी पड़ी बेहोश में तो देवो पुत्र ने डार। क्या बात है? केवे पुत्र जन्मते दूतियां ऐसो कियो विचार, रानी पड़ी बेहोश में तो देवो पुत्र ने डार। डार। आ तो बेहोश पड़ी ने ले जा परो मसाणा में नेको कनी पैंकड़ बोल जावे। हाँ, जीवते नहीं घाटो को। पछे आपणे धणी रो ही राज है पृथ्वीराज रो। हाँ, लेवो, लेवो। तो उठे लड़के ने ले जान शमशान भूमि में नाखे। उण लड़के रे हाथे काई काई चीजां देखो। वाह। अरे कनक कटोरा हाथ लिया, कनक कटोरा हाथ लिया। हीरा कनक कटोरा हाथ लिया, ऊपर से दुपट्टा डार दिया, ऊपर से दुपट्टा डार दिया, शमशान बीच जा उतार दिया, बच्चे ने प्रभु को तार दिया, बच्चे को प्रभु ने तार दिया। एक आय फकीर उबार लिया, बच्चे को प्रभु ने तार लिया, बच्चे को प्रभु ने तार लिया, बच्चे को प्रभु ने तार लिया। बोलो भगत और भगवान की जय हो। केवे कनक कटोरा हाथ लिया, ऊपर से दुपट्टा डार दिया। लो रंग रंगीलो। एक तो राजा रो कटारो, सोने रो मंडियोड़ो छुरो। और एक दुपटो। वाह। राजा ओढ़ता वो। कनक कटोरा हाथ लिया, ऊपर से दुपट्टा डार दिया, शमशान बीच उतार लिया तो बच्चे को प्रभु ने पार किया। लियो उनो। एक आई फकीर उबार लिया। वो लड़के ने शमशान भूमि में ले जान पटकियो है, तो सुबह री टेम 4 बजिया नी चिड़िया चहचहाने लागी। वाह। उण टेम में फकीर बोले, फकीरनी, हालो आपां शमशान भूमि में मिट्टी लियावां गधिया माथे। वाह, सैल करो थोड़ी। वे मिट्टी लावणे वास्ते जावे, तो आगे वो लड़को इतरा, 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 इतरा ही रो रियो है। लातो फेंके। फकीरनी बोली, फकीर, यहाँ कुछ गड़बड़ लग रहा है। हाँ, मामलो। के कोई गड़बड़ है? के अठे कोई भूत है। वाह, जीवतो। के थारो दिमाग खराब है। मसान भूमि में कदी भूत हुया करे? परभात रो टाइम। लेकिन ये खुदा का हमने नूर देखा है कि खुदा ने हमको बच्चा दिया है। वाह। क्यों आपां रे औलाद नहीं है तो भगवान ने बच्चो दियो है, कोई हालन देखो तो सरी। ए लो हुणियो है। फकीर बहुत दिल रे मांय खुश हुयो के वाह भाई मालिक, 60 बर रो होगो, कोई सारो नहीं हो, पण ओ तो कोई लड़को ही किस्मतधारी लागे। अनोखो है। उण नगरी में दो ही निपुत्र, एक तो राजा और एक वो फकीर। वाह। तो फकीर ने वो बच्चो मिले किनो? राजा साहब रो। हाँ, देखो क्या कहता है फकीर। वो ले गया बच्चे को घर अपने जाए, खुदा को याद किया, बीरा जाई खुदा को याद किया। ए मालिक मेरे, तूने मुझको कहाँ से सहारा दे तो दिया। ए मालिक मेरे, कहाँ तुमने मुझको तो सहारा दे तो दिया। वो ले गया बच्चे को घर अपने, बीरा जाई खुदा को याद किया। ओ भाई जाई खुदा को याद किया। ए मालिक मेरे, कहाँ तुमने मुझी को तो सहारा दे तो दिया। बोलो राम हरे सिया राम हरे, राम हरे सिया राम हरे। बोलो भगत और भगवान की जय हो। के वे वो ले गया बच्चे को घर अपने, जाई खुदा को याद किया। क्या? ए मालिक मेरे, तूने मुझको कहाँ से सहारा दे दिया। बुढ़ापे में। ए मालिक, बुढ़ापे में वो सहारो कठूं दियो? होया निहाल। वो फकीर बच्चे ने घर ले जा और आपरी आत्मा में ठान ली के वो बच्चो म्हारो ही जी। थोड़ा ही सालां, कुछ दिनों से राजा पाछा दिल्ली आवे और कांई बात बणे देखो। देखो। अनंतपाल जी जगह तीर्थ करने वास्ते गया भाई। चार धाम। कुछ साल के बाद में राजा चली दिल्ली आए, वो राजा चली दिल्ली आए। कुछ हुआ न मेरे संतान नहीं आते ही मुख से फरमाए। कुछ हुआ मेरे संतान नहीं आते ही मुख से फरमाए। कुछ साल के बाद राज वो वापस चल दिल्ली आए। ओ बीरा वापस चल दिल्ली आए, कुछ हुआ न मेरे संतान नहीं, राजा मुख से वो फरमाए। कुछ हुआ मेरे संतान नहीं, राजा मुख से वो फरमाए। राम हरे सिया राम हरे, राम हरे सिया राम हरे। बोलो भगत और भगवान की जय हो। के वे कुछ ही साल के बाद राज वो वापस चल दिल्ली आए। आए। कुछ हुई मेरे संतान नहीं, आते ही मुख से बतलाए। राजा पाछा आवता ही पूछे, रे भाई, म्हारे कुछ संतान नहीं हुई। हुणाओ खुशी री बात। के सा, थारे संतान कठे पड़ी? राजा कह्यो, म्हारे लड़को जरूर होणो चाहिए। हाँ। लेकिन पृथ्वीराज चौहान रा आदमी चारों तरफ खड़ा हूँ राजधानी रे माथे। एक दूत एकदम राजा रे हामी उठ परो अनंतपाल जी ने, वो केवण ने लागो के रे बावळो तो नी हुगो? बुढ़ापे में कांई करे यूं? तभी एक दूत वो बबक उठा, तभी एक दूत वो बबक उठा। अरे यहाँ कौन पुत्र किसी का भाई, ओ यहाँ कौन पुत्र किसी का भाई, किसके हुआ है पुत्री? राज वो चौंक उठा अपने मांय, किसके पुत्र हुआ? राजा जी वो चौंक उठे ही आते। किसको बबक उठा या कौन पुत्र किसका भाई? हाँ, क्यों करी आती? हाँ, किसके तो हुआ है पुत्र राज, वो चौक उठे है आते ही। किने बेटो हुयो बेटी रा बाप, बावळो तो नी हुओ तू? यूं फूलियो पछे। एक छोरी हुती ने हुतो पाणी पैकेट बोलगा। वाह, गिरे मिटगी। राजा मन में विचार करियो कि मारे औलाद जरूर हुई है, क्यों महात्मा रा वचन कदी झूठा नी जाया। संतों रा। क्यों अगर झूठा जावे तो आपां संतों रा बोल बिल्कुल नहीं मानां। केवां हां के भय बिना प्रीति नहीं, डर बिना कोई चीज री प्रीत नी आया करे। कीकर? एक भाई एक खिजूर रे पेड़ माथे चढ़गो। ले ऊंचो ठेठ। तो खिजूर रो पेड़ घणो लंबो घणो हुया करे। ए, बोंडो। ऊपर चढ़ियो अन के आंधी आई जोर हूं। ऊपर बैठो देख्यो, अठूं दरकी गया तो पैंकड़ बोल जाई, नीचे उतरी गई बोले। करो कांई? ऊपर बैठो ही केवे, बालाजी हो, थोड़ी हवा कम पड़ जाजो। 51 रुपया री पूंछ चाढूं। देसी घी री। थोड़ी हवा कम हुई न के थोड़ो नीचे उतरी। थोड़ो नीचे परो न के बालाजी, 25 रुपया री चाढ। हाँ, कंसेशन की इनकी। थोड़ी भळे बंद हो जा हवा। थोड़ो भळे नीचे परो न के 11 रुपया री चाढ दूं तो? वाह! थारे कियो कावळ है? भळे थोड़ो नीचो आन के बालाजी, हम 5 रुपया री चाढ दूं तो? दाब दीजो कि नी आगा? कियो गुनाह है? ठेठ नीचो उतर परो न के बालाजी, हमें चढ़ी जका चाढ़ी, आपां तो उतरगा। वाह! थारे करणो वे तो कर लीजो। हाँ। तो कहणे रो मतलब है कि भय बिना कोई प्रीति नहीं हुया करे। ए लो। राजा तीर्थ करन आवे तो नगरी रो पूरो ही लोग इकट्ठो वे के भाई आपणे राजा। हाँ, करो जागण। तीर्थ करन आया। वाह! कर तीरथ रामा, कर तीरथ राजा तब आए। नर नारी मन अति हरिषाए रामा। नर नारी मन अति हरिषाए रामा। कहे फकीर रामा। क्या बात है? कहे फकीर सुनी नारी हमारी। राज मिलन की करो तैयारी रामा। राज मिलन की करियो तैयारी। बोलो भगत और भगवान की जय हो। केवे कहे फकीर सुनो नारी हमारी, अरे राज मिलन की करो तैयारी। वाह। केवे राजा है। अरे। इने शहर रे माय बांझिया में दो ही छा। वाह। एक तो अनंतपाल जी तंवर और दूजे नंबर इने फकीर रो आया करे। वाह। देखो हमारे को तो अल्लाह ने पुत्र दे दिया। आलो मक्के। और राजा है जो रहेगा। वाह। तो तमन्ना आई जे के राजा हूँ मिलन तो आवां। करो रमो शमो। नहीं है इन राजा रो। हाँ, मुजरो कर लो। आलो दर्शन तो करियावां। फकीर बीर वे उन टेम में वो लड़को के पिताजी मैं ही हाथे आ। आलूं पप्पा। क्यों वो लड़को तो राजा रो ही हो। तो वो फकीर राजा रे मिलने वास्ते जावे उन टेम में वो लड़के ने फकीरनी बोली हो, इने काजल आजल काढ़ दूं। हाँ। टोपी पहरा दूं, बढ़िया मुखमल दीन हाथ ले जाओ कनी। कर दूं हीरो जूं। थाने क्यों तोण आवे? हाँ। अब फकीर बीर हुयो जणे पूनम जी तबला लेन बीर वे जूं हाथे बेटे ने। फकीर चली राजा दरियाए। फकीर चले प्रभु फकीर चले राजा के द्वारे, बालक को ले लीना लारे रामा, बालक को ले लीना लारे। पगड़ी उतारूं रामा, छोड़ राज की पगड़ी उतारूं। बोलो भगत और भगवान की जय हो। केवे फकीर चले राजा के द्वारे, बालिक को ले लीना लारे। लो। सुन बाबा मैं खड़ा पुकारूं। वाह। वो लड़को उण फकीर रे खोळे में बैठो बैठो केवे, बाबा। हाँ। मने छोड़े तो मैं राजा री पगड़ी उतार लूं। लो, सिंहासन थाप दूं। फकीर गोडे में तो बाबा म्हारा बेटा। सुण लियो कोई तो थारा गिड़का काढ़ दे। हाँ। का कर राजा है। कई कई मोटा मोटा मूछाळा बैठा है। केवे सुन बाबा मैं खड़ा यूं पुकारूं, छोड़ राज की पगड़ी उतारूं। के रे बेटा, हाका मती कर, राजा अमरू गिड़का काढ़ दे थारा, हुण लियो तो। होठां रो दूध ही कोनी हुको है। उण टेम में राजा रे कान में वा कईं तो आवाज पड़े उण बच्चे री और राजा कईं केवे, देखो। केवे बैराग उठे है। सूरत करम छुपियोड़ा कदेई नहीं छुपिया करे, देखो। हाँ। किता ही छुपा लो। वाह। कदेई नहीं छुपा। अरे। राज कान में पड़ी आवाज, बूढ़े के दिलिया की लाज। राजा रे कान में वा आवाज पड़ी तो उण बूढ़ो आदमी वो शर्मा गयो, देखियो रे हमें राजा हुण लियो, आपणा पैंकड़ बुला दे। हाँ। वो फकीर केवे, अरे। चुप करी रे जा रे लाली हमारे। चुप करी रे जा लाली हमारे। राजपुने के देसी निकारे रामा। राजपुने के देसी निकारे। बोलो भगत और भगवान की जय हो। केवे चुप कर रे जा लाल हमारे, राज सुनेंगे देश निकारे। वाह। अगर राजा सुण लियो तो देश निकालो रे जाई बेटा, हाका मती कर। हाँ, बनवास भेजी। राजा तो वा बात सुणी ज ली। हाँ। लेकिन राजा केवण ने लागा। राजा को रे अचुंबा आया। हाँ। राजा को ई अचुंबा रे आया। उस बालक को पास बुलाया। राजा को रे अचुंबा आया, उस बालक को ई पास बुलाया। बोलो भगत और भगवान की जय हो। केवे राजा को अचुंबा आया, उस बालक को पास बुलाया। नेड़ो बुलायो। बुलाते ही कईं केवे, राजा जब ये सोच के तो मन में कियो विचार। भाई, भाई। ये पुत्र इनका नहीं तो पहुंचा राज दरबार। हाँ, यो ठिकाणे। केवे, राजा जब ये सोच के मन में कियो विचार, यह पुत्र इनका नहीं जो पहुंचा राजद्वार। अरे। के वो लड़को इनो नहीं है। हाँ, सुरत केवे नी। ओ राजा रे द्वारे आयो है। ओ लड़को इनो नहीं। वाह। केवे रे फकीर। हाँ। इने बस्ती रे मांय बांझिया थूं और मैं दोनों जा। बताओ लड़को कठूं लायो? पकड़ लायो बेटो। के हजूर, लायो कठूं? म्हारे खुद रो बेटो है। हाँ, ये सब अल्लाह की मेहरबानी है। अरे तो यो ही नहीं, थारे कठूं आयो रे? के राजा साहब, आ कोई जरूरी है भाई? हमारे को खुदा ने खुश होके दे दिया बेटा। हाँ। तो केवे, राजा उण फकीर ने केवे, चाहते थे ये पुत्र नहीं थे, तेरा बाबा साक्षी ना मुख से बतलाते, ये पुत्र नहीं थे, तेरा बाबा साक्षी ना मुख से बतलाते। भगवान की जय हो। राजा केवे, इस बस्ती में हम तुम दोनों निपुत्रे कहलाते थे। ये पुत्र नहीं, तेरा बाबा साची ना मुख से बतलाते। कठूं लायो भाई? यो कोई बेटो थारो नी, हाची बात बता। हाँ, लार केवे ना। जद वो फकीर केवणे लागो। ये पुत्र है मेरा सुन राजन, ये पुत्र है मेरा सुन राजन, खुशी होई खुदा ने बगसाया, ओ खुशी होई खुदा ने बगसाया, ये गलती होगी मुझसे राजा, चली करने तुम्हारे ही आया, ये गलती हो गई सुन राजन, चली कर घर से मिलने आया। बोलो भगत और भगवान की जय हो। कहवे ये पुत्र है मेरा सुन राजन, खुश होई खुदा ने बख्शाया। वाह। ये गलती हो गई सुन राजा, चलकर घर से मिलने आया। मारूं गलती होगी जको थारूं मिलने वास्ते आयो हूँ। अठे आया धमीड़ा लेवने। जणा मारो बेटो है जको थे थारो बेटो बणा रिया हो। देखो थे धणी बणिया हो। तो राजा उन फकीर ने केवण लागा। हाँ। सुन बाबा ये रहम कर, मत रूठ कर यूं जाइए। सभी गुनाह बख्शीश करूं, मोए साची बात समझाइए। वाह। बोलो भगत और भगवान की जय हो। अणकपाल जी तंवर केवण लागा, सुन बाबा ये रहम कर, मत रूठ कर यूं जाइए, सभी गुनाह बख्शीश करूं, मोए साची भेद समझाइए। हाँ, हाची कह तू। बात कांई है, हाची बात बता दे। बात रो पोल खोल। जद वो फकीर केवण लागो के राजा साहब, हाची बात तो आ है। जब वो फकीर राजा ने कांई बात बतावे, देखो। अरे। ये बालक प्रभु, ये बालक मेरा नहीं राजा, मोय मिला सरवरी की बाजा रामा। मिट्टी की जब करी रे तैयारी, साथ थी मेरी प्राणी प्यारी रामा, संगति मेरी प्राणी प्यारी रामा। जां सुनी ऐसी रे आवाज रामा, जां तो सुनी ऐसी रे आवाज रामा, जाए उठाया जैसे बाज रामा, जाए उठाया जैसे बाज रामा। बोलो भगत और भगवान की जय हो। कहवे ये बालक मेरा नहीं राजा, मोय मिला सरवर की पाजा। पाजा। यो मारो लड़को नहीं है, मैं तो सुबह री टेम में माटी लावणे वास्ते गयो। 4 बजे। और उठे मिलियो मने मसण रे मांय। ए, लातो फेंकतो। ये बालक मेरा नहीं राजा, मोय मिला सरवर की पाजा। अरे मिट्टी की जब करी तैयारी, तो साथ थी मेरी प्राण प्यारी। ए, मेम साहब। फकीरणी हाथे। ए, बीबी। जाय सुनी ऐसी आवाज, जाय उठाया जैसे बाज। वाह। जैसे एक बाज पक्षी ने छोटे ने कीकर झपटे ज्यूं जा परो उण लड़के ने उठायो। बड़ा लाडूं। तो अनखपाल जी तंवर केवण ने लागा, पुत्र यह मेरा है प्रभु इसमें हार न फेर, पत्नी के ये पुत्र भया तो पृथ्वीराज दिया डार। हाँ, केवे, हे प्रभु, धोखो। ओ बेटो तो म्हारो है, लेकिन आ चाल पृथ्वीराज चौहान री है। हाँ, मैं। केवे, पुत्र यह मेरा प्रभु इसमें हार न फेर, अरे पत्नी के ये पुत्र भया तो पृथ्वीराज दिया घेर। घेर। ले जा और मसाण रे मांय गिरा दियो इने। जीवतो नी कढा दियो। उण टेम में केवे, ले भाई पृथ्वीराज, म्हारे तो हमें गादी संभालणियो लड़को हुगो, अब आप ये राजधानी छोड़ो। उण टेम में पृथ्वीराज केवे, मामोसा, दिल्ली फकीरों जोगी आज वे न कोई काल वे। उण दिनूं बात बाजी के आज तो थे फकीर रो लड़को पकड़ियो, काले किनो दूजो लड़को पकड़ लेवो, पछे राज किने किने देवो? देवां। म्हारे में वे ज्यूं कर लेजो। वाह। तो अनखपाल जी तंवर उण लड़के रो नाम रखियो महमद गोरी। वाह। क्योंकि फकीर हो तो हिंदू, लेकिन बचपन में ही उणने फकीर और फकीरणी पालने मुसलमानी दीन दो हुगा। हुगा सा। महमद गोरी रखियो कावा गजनी जा और सुल्तान बादशाह कने गयो। गयो। जान कह्यो, बादशाह, एक बार मैं तो जा रियो हूँ, पण इण म्हारे बेटे ने दिल्ली रो राज मिलणो चाहिए जिंदगी में। सुल्तान बादशाह केवे, जिंदो रह गयो तो थारे लड़के ने एक बार दिल्ली रो राज दिराऊंला। दिरा दूं। बारे बार पृथ्वीराज रे माथे चढ़ाई कर करन गयो सुल्तान। लेकिन पृथ्वीराज चौहान जीतण नी दियो। दियो, मोटी मोटी मूंछां होती के। आखिर में जा परो और पीरां रे कने पुकारियो। के रे खपीड़ा, मां हिंदुआं में एक देव है शक्ति। ए लो। देवी जकणे कारण मैं बारे बार हार चुको हूँ। हाँ। और थे 25 पीर हो, थारूं कीं वे? यहीं बैठा हो। कुछ मदद करो हमारी। हाँ। उण टेम में पीर घोड़ियां बणिया। ए लो। के जा राजा, हम तुम्हारा साथ देगा बादशाह। रणभूमि में। बीर व्या तो दीपावली रे रामा सामा रो दिन। ए लो। पृथ्वीराज री जित्ती भी पलटन ही सब छूटी गयोड़ी। ए घरे। दो चार पहलवान ऊभा। ए मोटी मोटी मूंछांवाळा। बादशाह ले परो उण घोड़ियों ने गयो, जान कह्यो के आप फरमाइए राजा को कि एक सौदागर आया है। पृथ्वीराज ने जान कह्यो, सा एक सौदागर आयो है और घोड़ा बड़ा अनमोल लायो। लायो है अनोखा। क्यों वे घोड़ा बणियोड़ा जका पीर हा। हाँ। पृथ्वीराज चौहान कह्यो, भाई इण घोड़े की कीमत? के गढ़ रे माथे चढ़ा देवो, घोड़ो अपने आप आपरी कीमत बता दे। लो। उण घोड़े ने गढ़ माथे चढ़ायो तो वे तो पीर हा। अरे। वो घोड़ो पौड़ पटकियो जो गढ़ जमीन रे मांय गड़ा दियो, धरती में गाड़ दियो। यो भूखा। वो खाडो हुयो उण टेम में केवे, ले पृथ्वीराज, ओ खाडो भर दे पूरो और घोड़ो ले जा। ले जा तू फोकट में ही। पृथ्वीराज सब माल खजाना चकूड़ो ही खने नी राख्यो। सब नाख दिया। उण टेम में सुल्तान बादशाह कांई करियो, पृथ्वीराज चौहान ने आंख्यों में ताखड़ा घाल दिया दोनों। ए लो करियो आंधो। पृथ्वीराज कह्यो, रे मैं थने बारे बार छोड़ियो और तू पहली बार ही म्हारा नेत्रहीन करे। कि तुम हिंदू खापर भोले होते हो। दुश्मन ने तो आयोड़े रा ही पैंकड़ पहलम पोली बुलाया जावे। जणा गिरा मिटा। तू छोड़ियो तो थारी भूल ही। पृथ्वीराज चौहान ने कावा गजनी ले जा और 125 मण नो तोक गले में घाल दियो कि उठ ही नी सके। लो। तो पृथ्वीराज रो एक राव हो चंद बिरदाई भाट। क्या बात है? वो आयो दिल्ली, आन पूछ्यो, सा धणी कठे? के धणी ने तो उठा लेगा। हाँ, तंदूरा बजा कर दिया। ओ चंद जावे लारे, जा परो देखे तो पृथ्वीराज चौहान ने 125 मण नो तोक घालियोड़ो गले में और आंख्यों आंधो होयोड़ो पड़ियो। बीतो बीत। तो पहला कांई राव जको रामा समा पहला नी करतो, पहला जजमान रामा समा करतो। लेकिन चंद देख्यो रे धणी तो आंधो है। हाँ। इने कांई ठा पड़ी के म्हारो राव आयो और रामा समा कीकर करी। हामी पगे। जणा वो चंद कांई केवे पृथ्वीराज ने पड़िये पड़िये ने। हाँ, हमजावे है नी में। धर पलटी धरा पलटी और पलटी तीर कमान। भाई भाई। चंद कहे पृथ्वीराज ने थारो दिन पलट्यो रे चवान। हाँ, इना कोड़ी में। केवे धर पलटी धरा पलटी पलटी तीर कमान। वाह। अरे चंद कहे पृथ्वीराज ने थारो दिन पलट्यो चवान। हाँ। कि आज थारो दिन मोहन पालटो खाईगो। उण टेम में पृथ्वीराज ने जोश आयो जको 125 मण नो तोक ले परो ऊभो होगो। बादशाह सामने देखियो कि बेटे हिंदू खापर में इतनी शक्ति। हाँ। 125 मण नो तोक लेन खड़ो हो गयो तो इने 125 मण नो भळे तोक घालो। घालो। 125 मण नो तोक भळे घालियो जणा चंद कह्यो, ले, म्हारे आणे में थारे दुख भळे हुओ। नहीं तो 125 मण नो तोक ही जो 125 मण नो भळे घाल दियो गले रे मां। ए, यो डबल। चंद जा परो न बादशाह ने केवे, बादशाह, हमारे राजा को तूने अभी तक देखा नहीं। हाथ तवा हाथे फोड़े हो एक ही बाण। एहे, बची टूटे। तो बादशाह अनीति हो के बता फोड़े जणा, कि यूं थोड़ो ही बताईजे, 12 महीना तक इने खुराक खाड़। एहे, जरा लावो थोड़ा दो हाथों में। ए तो घटा सब। तो महात्मा केवे, अनीति सूं, अरे जात है रे राज तेजियो री बंसी। रामा राज तेजियो री बंस तीनों साला दे गया रावण के रू कंस। तीनों साला दे गया रे रावण के रू कंस। बोलो भगत और भगवान की जय हो। कहवे अनीति से जात है राज तेज और वंश। वंश कुटुंब कबीलो। तीनों ताला दे गया रावण केरू कंस। ए मोटी मोटी मूंछां वाला ही। तीनों रा पैकेट बोलगा। बजीड़ उठिया। तो अनीति नहीं करनी जोईजे। ए दादागिरी। इन वास्ते बादशाह वो अनीति कर लियो अभिमान। आहा। के एड़ो थारो धणी है जणा आज हूँ छुट्टी है तो सब हटाओ इना। हटाओ करो एकदम खुलो। चंद कह्यो पृथ्वीराज 12 महीना जीणो है। नहीं तो ए तुर्क है। हाँ। हलाल कर कर बकरी ने मारे ज्यूं मारेला। हाँ, सुनियो कैसे जितो बैठा। खाणो जितो खा ले। वाह। तो घोणी की फेर में तो पृथ्वीराज चौहान बणियोड़ो ही जो आंधो। हाँ। कोई वे। भले 12 महीना चरे जको पाडो वे ज्यूं को। ए डबल यो। उन टेम में बादशाह के अब पूरे हो गए तुम्हारे 12 महीने? हाँ। चंद कह्यो हाँ सा पूरा होगा। तो जणा सात तवा लगा दिया अब गढ़ रे माथे। और के फोड़ा। के सा यूं कीकर फोड़ाइए? ओ तो आंधो है, देखे कोनी, आप ऊपर जान ऊभा हो। हाँ। ताली बजाओ जणा ओ तवा फोड़ी। बादशाह इतो नी हमजियो के ताली बजाओ जणा ओ तो आंधो है, भोग ने मारे ही ठोकी ताली। ये तो नी सुणा आंधी आवाज। वो बात हमजियो नहीं। जद वो चंद भाट पृथ्वीराज ने बाण विद्या हूँ समझावे, क्यों पहला पुराने जमाने में बाण विद्या चालती। वो कहवे, चार बांस 24 गज, क्या बात है? आंगल अष्ट परमाण। ता पर तो सुल्तान है, तू मत चूके चव्हाण। हाँ, निचोड़। कहवे, चार बांस, के बाण को चार बांस ऊपर उठा। उठावा। पृथ्वीराज उठाणो हरू करियो। चार बांस 24 गज। गज। आंगल अष्ट परमाण, आठ आंगल भले ऊपर ले। ता पर तो सुल्तान है, तू मत चूके चव्हाण। उठे ऊभो है तुर्क। ए लो। राण बाण अवसान मोटे तवे। तवे। आनी तू तवा फोड़ ऊभो रे, मोटोड़े तवे ही मेलजे। हाँ, रोटी वाला मत फोड़जे, फड़ा फड़ा। ताली बजाई उन टेम में पृथ्वीराज चौहान बाण ने खांच परोन दियो बठी। ए लो। जको तुम फोटो खींचियो है। या दूर बड़ा। गढ़ न बादशाह दोनों ही भेळा ही आवता ने बढ़िया दैर दे दिया नीचे। ए लो। तुर्का में आके फूटो रे धणी ने खत्म कर दियो। अब पृथ्वीराज कह्यो, चंद हमें दोरा खड्डा मारेला ए तुर्क। हाँ। थारे कने कोई शस्त्र है? ए लो। के मारे कने तो की शस्त्र कोनी। तो ही के चकू है। घणो तो। पृथ्वीराज चौहान कह्यो, जणा मारे कंठ में पहला तू चकू मार। मार दे। मैं तो थने मरतो मरतो ही ले बैठूं भेळो। हाँ। वो चंद भाट हो जको पृथ्वीराज चौहान ने पहली बार चकू रो वार करे कंठ रे मांय। करे सा। वार करतो पाणी पृथ्वीराज मरतो मरतो चंद ने खाक रे मांय दबा परोन पींचन मार दे, दोनों कावा गजनी काम आ जावे। ए लो। उन बाद में मुसलमानों रो राज हुया करे, पछे दिल्ली रे माथे महमूद गोरी आ परोन डंका जमावे। अरे।